राम। राम राम बेबे, सारी बाहणां नै म्हारी हाथ जोड़ कर राम राम जी। अर ग्यारस माता की कहाणी सुणावांगे, अपणी बहनां नै सुणियो, पसंद आवे तो लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करके बताइयो बहन किसी लागी, म्हारा भी थोड़ा हौसला बढ़े। ग्यारस माता की जय। बिमला, पहले है ना, बैठ कर नै न्यू कहाणी कह्या करते जी, सारी जणी। पहले तो हाँ बेबे, वाए कथा बढ़िया लग्या करती। कट्ठी होया करती बेबे। हाँ। सारी जणी न्यू कहंदी, नहा धो ल्यो, अर फेर बेबे कहाणी कहवांगे, पंडिताणी नै बुलाया करते। अरे बेबे, लेकर वो पता कितनी बैठ जा है। हाँ, ये कोनी बेबे। कोई फोन में सुणन लाग रही है, कोई बेबे उन्हें खोल कर सुणे है, किसे पंडिताणी का काम ना, किसे बड्डी स्याणी का काम ना। पंडिताणी घर में आवे, आशीर्वाद देवे। अरे बेबे, किमे रुपया 2 रुपया हाथ छूट जे, बहाने सर, बहाने सर होया करे। बहाने सर होया करे। फेर बेबे ठीक सै, ज्यूकर जी सा जमाना, बेबे, हाँ, अब तो पहले आली बरतांगे। ठीक है बेबे। हाँ। बेबे, वाए पुराणी कहाणी न्यू कहवांगे, जिसी आपस में बैठ के कह्या करते हैं ना। बेबे, एक माँ बेटा थे, बिमला। हाँ। तो बेबे, ग्यारस का व्रत करया करते। ग्यारस का व्रत करते बेबे, अर उन्हें घणे दिन हो गए। तो छोरा के कहा, "अरे माँ, म्हारा ग्यारस माता ने के दे दिया, ना तो म्हारा ढूंढ बने, ना कुछ मेरा ब्याह होया। अर तू साबत नहीं के हर महीने तू दो बार ग्यारस कर, अर गेल्यां मन्ने रख। अर साजी से, हाँ, अर फेर जिसे ही से है।" हाँ। बोली, "बेटा, सब कुछ दे दे, ग्यारस माता में बहुत ताकत है।" हाँ। न्यू बोले बेबे, न्यू बोला, "ना, ना, मैं तो न्यू बूझ के आऊंगा, वा ग्यारस माता, माता तै अर भगवान तै मिल के आऊंगा। हाँ। अब भगवान मन्ने न्यू बता, हम इतने भूखे मरण लाग रहे, म्हारे तो कुछ ना दिया।" हाँ। बेबे, वो तो माँ की ना माने, वे लिकड़ के चाल पड़या। चाल पड़या तो जीजी, एक सेठ हवेली बनावे, अर वा भी तो ना आडी हो जा, फेर पड़ जा, फेर बने, फेर गेर दे। हाँ। तो उजड़ के लिकड़ा था, बोला, "के कर रहा तू, सेठ बना और गेर दे?" बोला, "भाई, आडी हो जा सै। के करूँ री, मन्ने तो सब कुछ कर लिया री, अभी तो खड़ी ना होती।" बोला, "भाई, तू कित चाल पड़या?" बोला, "भाई, मैं भी न्यू ए दुखिया हूँ, न्यू ए चाल पड़या। हाँ। नरे व्रत कर लिए और उस भगवान तै न्यू मिल के आऊंगा, म्हारे तो कुछ ना दे लिया।" हाँ, कुछ नहीं, घर का घर नहीं, ब्याह होया नहीं, कुछ नहीं। बोला, "तो भाई, तू न्यू करिए, मेरी और बूझ के आइए, हाँ। मेरी हवेली क्यों ना बनती?" हाँ। बोला, "ठीक सै भाई।" आगे न चाल्या बेबे, अर एक जीजी उसमें नदी में अजगर, हाँ, बहुत बाहर है। और उन्हें बोला, "मैं तो खाऊंगा तन्ने।" बोला, "भाई, मन्ने तू आती हाण खा लिए। हाँ। मैं है ना न्यू न्यू जाऊं सूं, मैं बहुत व्रत करा, माँ बेटा अर म्हारे तो भगवान ने कुछ नहीं दे दिया ताई। हाँ। अर मैं भगवान तै मिलण जाऊं।" तन्ने बोला, "ओ भाई, मेरी भी बूझ के आइए, मैं कितना दुखी हूँ, मेरा जी नहीं लिकड़ता।" हाँ। बोला, "भाई, तेरी भी बूझ आऊंगा, अर मैं कितना भी खा लूं, अर मेरा पेट को नहीं भरता। हाँ। अर मैं भूखा ही रह रही हूँ।" हाँ। बोला, "ठीक सै भाई।" चाल पड़ा बे, आगे न चाल्या तो इतनी बाहर है। दे भाई, हाँ। बता दूंगा। बेबे, उसने ना बैठ के वो पार करा दिया। हाँ। नदी पार होगी। हाँ। आगे जा लिया बेबे, बन में इतना भारा नाग पड़ा, अजगर का अजगर। हाँ। न्यू बोला, "आजा, तन्ने खावां।" बोला, "देख, मन्ने तो तू खा मत ना, मैं तो भगवान तै मिलण जाऊं सूं। हाँ। और हम तो माँ बेटा इतने दुखी सै, इतने व्रत कर लिए।" पर बोला, "तू हांसण लग गया वो सामने।" हाँ, तू आज तन्ने भगवान कित मिलेगा तन्ने। बोला, "तो अच्छा भाई, तू भगवान तै मिलण जा ना, तो मेरी और बूझ के आइए। हैं, और तू इतने मन्ने तो जिंदा छोड़ दे भाई, दे भगवान तै मिल लूं इतने।" बोला, "जा भाई, तू छोड़ दिया, आराम तै आणा खा लूंगा मैं तन्ने, और तू मेरी बूझ के आइए, मेरा जी क्यों नहीं लिकड़ता, मैं कितना तड़पण लाग रहा।" बेबे, वो तो चाल पड़ा, एक बन, दो बन, तीन बन। जीजी, ये पहले तो भगवान आए साधु के भेष में मिलण ताई। बोला, "बच्चा, क्यां ताई तू हांडण लाग रहा है? किस लिए इतनी दूर आ रहा है? अरे शेर बगेरे खा जाएंगे तन्ने।" न्यू बोला, "मैं आ रहा हूँ भगवान तै मिलण। और भगवान तै मिले बिना जा नहीं, चाहे मन्ने कुछ भी खा लो। हाँ। मैं भगवान तै आज मिल कर जाऊंगा। हमने माँ बेटा ने इतने दिन हो गए ग्यारस माता के व्रत करदे, और म्हारा ढूंढ भी न्यूए पड़या है, खेती म्हारा इसी ना, हाँ। ब्याह मेरा नहीं होया, और म्हारा कुछ कोई नहीं।" बोला, "भाई, तू साचे भगवान तै मिलेगा?" "अक कती भगवान तै मिल लूंगा।" बोला, "तू जा बच्चा जा, सब कुछ हो जाएगा तेरा।" बोला, "न्यू तो मैं ना जाऊं।" बोला, "मन्ने तेरे तै कह दी ना, तन्ने सब कुछ मिल जाएगा।" बोला, "ना।" बोला, "ना, मैं तो कती भगवान के साक्षात दर्शन करूंगा और जब जाऊंगा।" ए भगवान ने सोची, मोडे ने, मोडा बण के रहता भगवान तै। अक यो तो बहुत हठीला बालक है, और बालक में सच्चाई हुआ है। और हठ, तिरिया हठ, और बालक हठ, और वो घोड़ा। घबराहट, ये तीनों बहुत बुरी हैं। ये हठ कर लें ना तो अपनी मान करा करें। तो जीजी उसने के करया, भगवान ने सोची, बेबे, दो दिन हो गए उन्हें, तीन दिन हो गए, तो उड़े बैठा। भगवान तो चला गया न्यू कह के नै। उन्हें देखी कि यो छोरा तो बहुत हठीला, मन्ने तो दर्शन देने पड़ेंगे, यो तो जाए कोनी। बेबे, भगवान ने तो अपना वो ये रूप चक्कर दिखा दिया, दिखा दिया तो उसकी आँख मिच गी कि भगवान ने देख नहीं रहे, शनिचक्कर चाल रहा पाछे। अरे बे पायां में पड़ गया। न्यू बोला, भगवान, मैं ही चला जाऊंगा। पर बता, मन्ने एक बात और बता दे। उड़े ना रास्ते में है नी, एक नाग इतनी बाहर तड़फण लाग रही है। न्यू बोला, पाछले जन्म में वो घणा साहूकार था। और उसने धन पै इसी वो कोली भर ली, किसे तै ना दिया। हाँ। वो मन्ने कती अजगर बना दिया। जब वो धन ना बांट देगा ना, तो उसकी मुक्ति हो जाएगी। फिर चाले दो ढंग। न्यू बोला, फिर भगवान, एक बात और बता दे। हाँ। अक इब के रह गया, अक एक अजगर है इतना बाहर है। उन्हें मैं नदी पार करा था। और वो न्यू बोला कि मेरी भी बूझ का ये, अक मैं कितना खा लूं, मेरी भूख ना मिटती। न्यू बोला, वो है ना, बहुत बड़ा ज्ञानी था और पंडित था। और उनमें इतना ज्ञान था, उन्हें ज्ञान ना बांट्या। और वो ज्ञान ना बांट्या ना, इस कारण वो बन रहा है। और जब वो अपने ज्ञान ना बांट देगा ना, तो उसकी मुक्ति हो जाएगी। फिर चाल्या रे वे चार ढंग। न्यू बोला, भगवान, एक और बता के जा मेरे। हाँ। अक रै बता जे, के के बूझेगा तू, सब करके काढ़ के ले रहा के। बोला ना, या और बता दे। एक सेठ हेली बनावे है और उसकी हेली कोनी बनती। बोला, बताऊं उसकी हेली क्यों नहीं बनती? उन्हें न्यू कह दिए, अक वा छोरी जो उसके भाई की छोरी उड़े का जा ना, तो वा सांस कर ले है। न्यू कह, देख, मेरा बाप तो कितना गरीब, कुछ भी कोन्या, अर इस काका का तो तीन तीन चार चार हेली होगी, और चौथी पांचवी और बनाने लग रहा है। वो छोरी का ब्याह कर देगा, उसका ब्याह कर देगा तो हेली बन जाएगी। आया बेबे, वो तो चाल पड़ा उड़े तक, ठीक है, प्रणाम करके, मन्ने तो भगवान के दर्शन हो गए, न्यारा राजी हो गया। पर भगवान, तन्ने मेरे तै दिया तो कुछ भी कोनी। हाँ। न्यू बोला, एक बात और सुन जा, तन्ने दिया के मेरे तै? बोला, तू जा, तन्ने सब कुछ मिल जाएगा, आयुष्मान भव, तेरी आयु उम्र हो और विजय भई हो, और तन्ने सब कुछ मिल रहा है। बेबे, वो तो चाल पड़ा भगवान का आशीर्वाद लेकर ना। वो बोला, आया नाग धोरै। बोला, मैं तेरी बूझ आया। हाँ। बोला के, अब तू पाछले जन्म में बहुत साहूकार था। और तन्ने है ना, वो तीन धन के जो टोकने दबा रखे हैं ना, उन्हें दान कर दे, तेरी मुक्ति हो जाएगी। न्यू बोला, जब आड़े लोवै तो कुछ भी कोनी, धन ने तू ही ले जा। बांध ली बेबे गाठड़ी छोरे ने। हाँ। धन धन, मोहर सर्पी बेबे मार कै न्यू मतलब टूम सोना चांदी, अच्छा नहीं पड़ा। आया बेबे अजगर धोरै। बोला, अजगर, बूझ आया हूँ मैं, अक तन्ने भगवान मिल गए? अक मिल गए। हाँ। मैं तो दर्शन भी कर आया। हाँ। बोला, रे भाई, बताइए, हाथ जोड़ूं, मेरी के कही? हाँ। बोला, तू था बहुत ज्ञानी, पाछले जन्म का पंडित है। हाँ। और तन्ने है ना इतना घमंड हो गया अपने आप पे, मगन हो गया, किसे तै नहीं बांट्या। हाँ। तो ज्ञान लेकर तो भगवान के कहा, ज्ञान मिल गया तो एक दूसरे का बताओ। बताओ। और कुछ ना बांटो, यो और बधेगा, यो घटे कोनी। और तो जीजी, न्यू बोला, वो ज्ञान आ भाई, जब तू ये सुन ले, मेरे तो और कोई भी कोई नहीं। हाँ, कौन आगा? जीजी, उसका ज्ञान सुना दिया, तो ज्ञानी हो गया। हाँ। उसमें तो इतना ज्ञान हो गया कि लड़के में बहुत घणा, उसका सारा ज्ञान उस लड़के में आ गया। आ गया तो बेबे, उसकी मुक्ति होगी। उसकी मुक्ति होगी। आया बेबे, वो तो उसने बाणिया धोरै, साहूकार धोरै। हाँ। बोला, रे बेटा, मेरी भी बूझ का आया? बोला, बूझ आया। हाँ। सेठ, तू मानना ना, और तो मैं बताऊं। बोला, रे कती मानूंगा, मैं तो बहुत परेशान हो लिया, मेरा इतना पैसा बर्बाद हो लिया महल बनाते बनाते। न्यू बोला, तू अपने है ना भाई की छोरी ने ब्याह दे, हाँ। तेरी हेली बन जाएगी। हाँ। भगवान ने न्यू कही है कि वा सांस घाल है, वा किसे गरीब घर में पड़े हैं, और तेरा पाँच सात है। हाँ। हैं? और वो रे, मेरा तो बाप मेरा ब्याह करण जोगे भी पीसे कोनी। हाँ, और यो महल तो बनाण लाग रहा है। बोला, या बात है। बेबे, उन्हें अपना भाई बुला लिया और वा छोरी बुला ली। बोला, भाई, मैं तो तेरी गेल ब्याह करूंगा। हाँ, तू और किसे करूंगा? तेरे कैसा ज्ञानी जो तू भगवान तै भी मिल लिया, तेरे में तो इतनी शक्ति, हाँ। और तू तो इतने सच्ची आत्मा का। हाँ। बेबे, उसने उस छोरी का ब्याह कर दिया। हाँ। बेबे, ब्याह भी हो गया। धन भी मिल गया, ज्ञान भी हो गया। अरे बहू भी आई। जी, वो तो गाजे बाजे तर नंगारे इतने बजा दिए, के तो ढोल डपले बजाने थे। बाजे, अर बेबे लुगाई बाहर लिकड़ लिकड़ के देखा। हाँ। न्यू के, यो तो वही सबसे बुढ़िया का बुढ़िया का बेटा। हाँ। आए बहुत गरीब था, छोटिया ने तो बाप मरया था, हाँ। छोड़ के, यो तो बहू भी ले आवे। हाँ। और यो तो बेबे बड़ा राजा किसे घोड़े पर बैठ के आण लग रहा। हाँ। वा बोली, आए, आए, तेरा बेटा आ गया। वा बेचारी रो रो आंधी है, हाँ। तो सारा था। ने बोली, आए लुगाइयो, पहला तो जीण नहीं दिए हम। हाँ। अरे मेरे ताने भी मारो हा। के तो बहुत व्रत करे हैं, ये तो बहुत करे हैं, के मिल गया इनने, के मिल गया? आए जब भी तो डट जाओ। हाँ। बोला, ए साची कहूँ है, तू बाहर लिकड़ के तो देख ले। और देख क्यूकर आवन, क्यूकर तेरे बाजे और गाजे तो बाजते आवे, बेबे बहू भी ले रहा है। हाँ। बोला, ए साचे हैं। जीजी बुढ़िया में तो एकदम चानण आ गया। हाँ, जान सी आ गई, इसा चानण आया उसमें तो। अरे वे गेट में खड़ी गई, खड़ी होते बेबे दो धार लिकड़ी छाती में तै। हाँ। एक तो गई छोरे के मुंह में, एक बहू के में। अर न्यू बोले, "ओहो, ये तो मेरा ही बेटा है।" और बेबे रो रो आँख खराब होगी, फिर आँख भी ठीक होगी। जीजी, वे तो बेबे बेटा तो माँ की कोड़ी भरे, हाँ। अर बेबे माँ बेटे की भरे, अर बेबे बहू न्यू पा लेवे। अरे बेबे, इसे ठाठ हो गए। ग्यास माता ने ना तोड़ मचा दिया बेबे इनका। आंधी हो गई थी, बटोड़ा चढ़ के देखण लग गई थी वा। बटोड़ा का हो गए थे बेबे। अर तै जीजी के कहा करे या उसकी सकट चोट। हाँ, सकट। अर तै जीजी के कहा करे बेबे, इतने ग्यास माता बे उसका टूटी नहीं। इसी बेबे सबका टूटी। अरे बेबे जो सच्चे दिल तै करे है ना, सब कुछ दे, सब कुछ दे, इस पर भरोसा रखो, उगली चुगली मत करो, बढ़िया अपने सब ने दुआ दो, अपने विचार इतने बढ़िया रखो, ना दुख दो बे, ना दुख लो जीजी। बोल ग्यास माता की जय।